अरे बाबा, अरे का कह रहा है रे? अरे बाबा, इतना काहे कूदल जाता रहो? कहाँ जाता रहो? अरे सकल बलमुआ के स्टेज शो देखे जाता नी, बड़ा भीड़ जुटल बा, वही जाता नी प्रोग्राम देखे। अच्छा ठीक बा बाबा, हमरो लेल चलो। अच्छा ना मानवे तो चल। भाई हो देखो ऊपर ऐसन तो होई एकरा नीचे कैसन। भाई हो देखो ऊपर ऐसन तो होई एकरा नीचे कैसन। हमारा बुझाला ई झकास हो, पातर पातर होठ लाली पॉप लागता, चोलिया में दूगो आलू चॉप लागता। आ एक नंबर माल जिला टॉप लागता, एक नंबर माल जिला टॉप लागता। अब पतली कमरिया लापालॉप लागता। भाई हो देखो ऊपर ऐसन तो होई एकरा नीचे कैसन। हमारा बुझाला ई झकास है। रहिया में खूब अगरा के चलेली, नौहिन के दिल धड़का के चलेली। आ छोटे छोटे कपड़ा चढ़ा के चलेली, आ छोटे छोटे कपड़ा चढ़ा के चलेली। आ से कसी बदनिया देखा के चलेली। भाई हो देखो ऊपर ऐसन तो होई एकरा नीचे कैसन। हमारा बुझाला ई झकास है। सोलह साल के एज में बेजोर लागेली, देखो देखो चांद ई चकोर लागेली। आ चढ़ल बा जवानी पोरे पोर लागेली, आ चढ़ल बा जवानी पोरे पोर लागेली। आ दिलवा चोरावे वाली चोर लागेली। भाई हो देखो ऊपर ऐसन तो होई एकरा नीचे कैसन। हमारा बुझाला ई झकास है। ऐसन माल पाई जे निहाल हो जाई, सकल बलमुआ अब कमाल हो जाई। आ फिर जेल जाए के सवाल हो जाई, आ फिर जेल जाए के सवाल हो जाई। आ लागता ई गाना पर बवाल हो जाई। भाई हो देखो ऊपर ऐसन तो होई एकरा नीचे कैसन। हमारा बुझाला ई झकास है। पातर पातर होठ लाली पॉप लागता, चोलिया में दूगो आलू चॉप लागता। आ एक नंबर माल जिला टॉप लागता, आ एक नंबर माल जिला टॉप लागता। आ पतली कमरिया लापालॉप लागता। भाई हो देखो ऊपर ऐसन तो होई एकरा नीचे कैसन। हमारा बुझाला ई झकास है।